ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
नमो वेङ्कटेशाय। శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రేయఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలాసమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు.
शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीभुनोर्नवं प्राणानाम्याम् ओं भूः ओं भुवः ओं स्वः ओं माः ओं जनः ओं तपः ओं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् यो मा ज्योतिरसां तं ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां शोधोऽस्य देवस्य भवतो नारायणस्य श्रियः पदे पुरुषोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्रीश्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिधिभ्रेस्नादि सर्वावृत्तन्त्रविशुद्धत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकं करिष्यन् आदौ निर्विघ्नेन प्रस्माप्यर्थं विश्वक्षेनाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये ओं धारासुप्तश्चमांशेषु सरस्वरिपूर्देषु अपोविरण्हन् परिपादेश्ये गृणां दत्तागं सर्वं शर्मा इदमापस्वा शोधमा शान्ता शान्तमा श्वा शोधमा पूता पूतमा पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा मतां दरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पुता सूर्यसरस्वती आपो वायुदं सर्वं विश्वाभूतान्यवः प्राणापापः पशवापो नमापो दापः सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दाविश्वापो ज्योतिविश्वापो जविश्वापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भस्वरापोम् अस्मिन् कुम्भे गङ्गाश्रीर्थनावाहयामि एते शतं वृणे सहस्रं विज्ञाः पाशाविदाः पुत्र तेभ्यो नृस्वतद्विष्णुर्श्वे देवां चन्द्रमतस्वस्य वरुणमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः वरुणस्येदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि एते प्लुतस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमे क्षता सर्वापचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोत्थं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमाणसकर्मणा निर्विघ्नेन प्रसाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसंनुतं व्याप्तिं शृङ्केतं शूष्पर्धवाहनं पूर्वाषाढोद्धोन्देवं दक्षिणाङ्कमच्चेत् आग्नेयस्माद्यदामेत्वाश्वेदात्तमेतोत्सम्भो वैराजन्ते सुतन्निधत्ताम् प्रेष्यामि दिशोभिधानामनादिः यामे स्थान् दातु ओं भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नी विश्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेनस्पृतो राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासीता कर्मणान् विघ्नान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् प्रसमाप्य च कुर्यात् सुविर्भारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भवद्भिर्ज्ञातः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये ओं वाच्यतां शून्यां करोमि गुरुश्वास्य प्रोक्षतम् अस्तु प्रजापति प्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु बाबान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु बाबान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु बाबान् शाम्यन्त्वा इत्यः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्वागं सुरे त्रीणिपदाभिचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि वसुदेदो आवृतानि वसुसि इन्द्रस्य सखाः तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवीव चक्षुरा तदं तद्विप्रासो वन्यवोजार्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा शरीरस्य प्रगिंसते द्रविणोदा वीरवतिषण्णो द्रविणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वट्करुविता भविष्यं यदा वै सूर्यवतैति यत् नक्षत्रन्नैति यावत् तत् सूर्यो गच्छेति तदन्यं वस्येति तावत् कृते यत्कार्ये स्यात् पुण्याः यवकृते ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिवेशना सर्वोत्तरविशुद्धत्वं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि पुण्याहं ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिरिन्द्रोऽर्धस्वासनः पूषा शुभेदाः स्वस्तिनस्तार्क्षरिष्टेमि स्वस्तिना बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं तण्डिलपरिवेशना सर्वोत्तरविशुद्धत्वं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति वृद्ध्यास्माव्येनं संसद्यां तन्देवमित्रधेन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशना सर्वोत्तरविशुद्धत्वं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि वृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मवृद्धतां कर्मणवृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मवृद्धतां कर्मणवृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मवृद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामय भोस्तान ऊर्जितादना मेहरण चक्षुषे योपस्पदमानदस्तस्य वादेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमापो शिक्षाय जन्मधः आपो जनेथा जनः
हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः कस्यभोजाः सुन्दरः अग्नीयगर्भं दद्रे विरूपास्थानाभस्सकृस्याना भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोतासमनात्मा पठन्तमादेवजनाः पठन्तमनवधिया पठन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवति पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीद्यते अग्ने कृत्वा कृतगुम्रणु यत्ते पवित्रमर्चसि अग्ने वेदमन्तर इदं ब्रह्म पुनीमहे भाभ्यां दिवसेतः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी प्रणति देव्या गाहाति यस्य बह्वी सर्वाभितपुष्टाः ते आमदन्तस्तमार्जेषु वयग्गुस्यां देवरीणां वैश्वानुरोरसभिर्मा पुनातु वातः प्राणेनेश्वरमय भूः ध्यावापदिविभयसापयोभिः वृतावरी यज्ञे मा पुनीतां बृहद्भिः सवितस्रुभिः वरिष्ठैर्देवन्वभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येन देवा पुनता येनापो दिव्यङ्कसः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमाणीरध्येति ऋषभिः समृतं सर्वगं समूतमश्नाति स्वैतं मातरिष्वण पावमाणीर्यो अध्येति ऋषभिः समृतं तस्मै सरस्वती दुहे क्षीरं सत्पन्मधोदकं पावमाणी स्वस्तिनीः सुदुगाहि पयस्वतीः ऋषभिः समृतोऽर्थः ब्राह्मणे समृतं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुण्यते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्त मां प्राजापत्यं पवित्रं यतोऽद्यां गम्भीरण्यं तेन ब्रह्मविदावयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सहमा पुनातु सोमस्वस्त्यावरणः समीच्या यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदामोर्जयन्त्वा पुनातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञमते दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जगातभेषजं षण्णोस्तद्वदे षञ्चतुष्पदे ओम शांति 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 प्राच्याहान्ति देवार्त्या मार्जयन्तां दक्षिणायान्ति श्मशाः पितरा मार्जयन्तां प्रतीच्यान्ति शुक्राः पशवः मार्जयन्तां उदीच्यान्ति शाभोषधयो वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायामिति यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अथोधराद्रे नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तो अष्पदे प्रजानि हस्मान् स्वा विश्वानिमिवो भवानः यत्ते महे प्रजनोषस्वस्यने ददुद्वदेशं चतुष्पदे वास्तो अष्पदे शक्मयासुं सदा ते सक्षिमयि शरण्यागातमत्याः आवक्षेमोद्योगे वृण्णो योजं पातस्तस्तुभिः सदानः अमीवः वास्तो अष्पदे विश्वारूपाण्याभिषन् सखा सेवयेतनः वर्णान्मा सक्सेरान्मः पुनः पाद्याचं समर्पयामि वर्णान्मा सक्सेरान्मः तथा भाषा गुरभार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि वर्णान्मः सक्सेनान्मः शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
प्रतिसर देवतापूजाञ्च करिष्ये ओम षण्णोन्धत्तान्तसौर्जार्तां स्वयंभरग्रीं तें ताय नागराजमावाहयामि सहस्रेशमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रतिसर देवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचुं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरिः ओम स्वस्ति नः वेदामश्विनाभगः स्वस्ति देवे जनरुणः स्वस्ति भूषां सर्वदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्तेः वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तेः स्वस्ति आदित्यासोः भवन्तनः विश्वेः देवानोः अद्या स्वस्तेः वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तेः देवाः वन्त्रिभः स्वस्तेः स्वस्ति नः रुद्रः पात्वं मसः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति वत्थे रेवती स्वस्ति न इंद्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इते कृधि स्वस्ति बन्धा मनुजरेम सूर्या चन्द्रमसामिव पणथताघ्नता जानता संगमे महि स्वस्ति नन्तार्क्षवरिष्ठनिमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसोनां वारुहेम अम्हों चामाङ्गिरा सञ्जयं च स्वस्त्यात्रेयं मनसा ताक्षं प्रेतपानिशरणं प्रपद्ये स्वस्तं बाधे सुभयन्नोऽस्तु शुभं शुभम्
भुवनश्रेयते हिंसतपसोच निषदे अग्निमश्वत्था दिव्यवागुं शमीगर्भाजनेन्व्यामयभूः उपावरवः जातवेदश्च पुनस्त्वं देवेभ्यः हव्यं देवसवितप्रसवा ब्रह्मजज्ञानं ब्रह्मप्रसाद श्रीमत्सरच वेनावः सबुद्ध्यात्मासविष्टासश्चोन्मतशिवः ब्रह्माण्डमावाहयामि प्रजातमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुं सोमर्वन्तमास सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं त्रिगं सवे मित्रश्रेणमदादस्मै सोमावाहयामि अग्न्याङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावृद्ध्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकतात्रिमं यज्ञं यजमानदेहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावृद्ध्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकतात्रिमं यज्ञं यजमानदेहि ओं प्रोक्ष पवित्रे एस्थ वैष्णव्येस्थ अग्नेस्थ वायुभूतेस्थ विष्णोर्मनसा भूतेस्थ अग्निस्थ पावनेस्थ परशुरसि पवित्रेस्थ वैष्णव्यो देवसवितप्रसाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यस्रस्मिरापो देवीरग्रे भुवोग्रे भुवोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञमतिं दत्तयुष्मानिन्द्रं तूर्ये यूयमिन्द्रं निध्वं तूर्ये प्रोक्षदास्ता विष्णोस्तुभोसि दक्षिणता विष्णोस्तुभोसि पश्चिमस्सो दत्तान् देवेभ्यो विष्णोस्तुभोसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासि वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्वा ब्रह्मण्णवः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावृद्ध्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमानदेहि ओं प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावृद्ध्यत्तन्नागस्पृष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकस्तत्रिमं यज्ञं यजमानदेहि ओं प्रणय दक्षिणप्रदो ब्राह्मण तीर्थेन प्रजातिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजातिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसोनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्राणावाहयामि अपावस्पृश्य ओं श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि ऐत्यानावाहयामि अश्विनामावाहयामि भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि अवभासनयज्ञमावाहयामि यज्ञदेवविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनृभामि इन्द्राष्टनृभामि अग्नेष्टनृभामि सोमाष्टनृभामि अग्नेष्टनृभामि सोमाष्टनृभामि अग्निशोमाहाभ्याण्ष्टनृभामि प्रजापतिष्ठनृभामि ब्रह्मणेष्टनृभामि इन्द्राष्टनृभामि सुभ्याष्टनृभामि रुद्रेभ्याष्टनृभामि अपोपस्पृश्य ओं श्रीविष्णवेष्टनृभामि मित्राष्टनृभामि वरुणाष्टनृभामि आदित्येभ्याष्टनृभामि अस्यभ्याण्ष्टनृभामि भूषणेष्टनृभामि कक्षाष्टनृभामि सोमाष्टनृभामि औपासनयज्ञाष्टनृभामि यज्ञदेवेभ्यो देवेभ्योष्टनृभामि सर्वदेवेभ्योष्टनृभामि आज्यं त्रिप्रतिश्रयामि चरुं त्रिप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समितस्य स्वाहा अमृतमस्वारुणमसि अन्तर्तारादयः प्रतिष्ठानक्षप्रतिष्ठारादयः चिक्पतिस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा वाक्पतिस्वाप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा देवस्वापना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा मूलाग्राभ्यां तन्स्पर्शयित्वा अत्यक्षताम् आज्ञान् ईशानान्मा ब्रह्मणेन्मा सोमान्मा अग्नेन्मा जातवेत्सेन्मा सहोत्सेन्मा विरप्रसेन्मा पंक्तिरासेन्मा विसर्पणेन्मा वैश्वानरान्मा अग्निपुरुषान्मा षष्ठसहस्राणि दमक्षमर्भमाणया अन्त्यत्मा आत्मा जातवेत्सेनेतसो देजेद्वदेजास्मान् प्रजावशु ब्रह्मोत्सेना नाद्येन समेदया अस्मिन् उपासनाग्नुण्डे ब्रह्मन् संसमादास्यादस्वा समेदे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतिये स्वाहा निरित्याधीशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतिये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपावस्पृश्य ओं श्री विष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा सिभ्याग स्वाहा भूषणे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षे सोमाय स्वाहा औपासनेभ्याय स्वाहा स्वाहा द्रव्याभिगार्य चिरं सावित्र्या गृहीत्वा व्याहुतिर्ज्योति ओं भू स्वाहा ओं भो स्वाहा ओं स्व स्वाहा ओं भूर्भो स्व स्वाहा ऐतेन मुखस्थाः नुतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसवितः प्रासावीः ओं भूः अतिपुरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघार होमान्ते सर्वमन्त्रपर्यादरणात् प्राश्तात्तम् अतो देवादिवैष्णवं करिष्ये ऐतेन मनिस्वा नुतेन मनिस्वा सरस्तेन मनिस्वा देवसवितः प्रसवा
ఓం మతో దేవాః మంత్రతో విష్ణుచక్రమే పృథివ్యా సప్తధాం విశ్వాః ఇదం విష్ణుచక్రమే త్రేధాని దేవతం సమూఢమస్వాగం శ్రేయ స్వాహ త్రిణిపదాభిచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యः తతో ధర్మాణి ధారయన్ స్వాహ విష్ణోః కర్మాణి పశ్యేతో వృతాని వసుసి ఇంద్రస్య సఖా స్వాహ తద్విష్ణోః పరమం పదం సదా సంసూర్యః దివీవ చక్షురాతగ్ స్వాహ తద్విప్రాసో వన్యవోజార్ధ్రవాగం తత్సవిందతే విష్ణోర్జత్రం బలగ్ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వాహ ఓం భూర్భువః స్వాహ ఐతేన మగ్స్థాః అనుతేన మగ్స్థాః సరస్తేన మగ్స్థాః దేవసవితాః ప్రాసావి. చూచి చూచి నీ పెండికి సోవాన పాడిముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా
పంచलोकस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगतमे पृथिव्यप्तेजवायुवाकाशाहङ्कार महदव्यक्ताक्ष सप्तावरणेरावृते अस्मिन् महतिब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराह गौर्मानन्दाष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षल्लोकानाम् अधोभागे महानारायमाणस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामन कुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाक्ष अष्टदिग्दण्डि शुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इत्यष्टदेव उपरि विराजिते इंद्राग्नि यमनिरति वरुणवायु कुबेरीशानाक्ष अष्टलोक बालक परिपालिते लोकालोक जलवलयिते लवणेक्षुसरा सर्पिदधि क्षीर शुद्धोदकाक्ष सप्तान्नव परिवृते जम्बू प्लक्षकुचक्रवंच सागतान्मलि पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपते माहेन्द्रमलय सह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्यपर्यात्राख्य सप्तकुल पर्वत विराजिते भारत किंपुरुषारी लाभद्रभद्राश्वकेतुकमालक रमणक कुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोवराकार 50 कोटि योजन विस्तीर्ण भूमंडले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दंडकारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्मभूमौ अवंति कुरुक्षेत्रादि समभू मध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेक जन्मसु ह्य जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्य यौवन कौमार वार्धिकेषु रहस्य प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितमादि संघातपकालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तलैश्वर्यमण्डलपर्यन्तं कृतराशेर्वर्षसहस्रावसाने एकैकतिलावर्षक्रमेण सर्वराष्ट्रसंहितकाले श्रीहरिलोके निवाससिद्ध्यर्थं त्रीणीकृताग्निष्ठामत्राप्ताप्तोर्जाम शान्तवनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतकृत पुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूहमन्तर्यामि अर्चावतार स्वरूपरमणवैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादिवृत्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादान महादानं करिष्ये। अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटि ब्रह्माण्ड नायकस्य अनंत कल्याण गुणगण गांभीर्यस्य दिव्यमंगल विग्रहस्य शंखचक्र गदा पद्मांकित कोटि सूर्य प्रकाशकस्य श्रीमतो वैकुंठ नायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्त प्रकारेण आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रराणित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूह अंतर्यामि अर्चावतार रूपस्य श्री महाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रराणित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रय कर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थितिरे कारणभूतस्य श्री महाविष्णोः परवासुदेव शर्मणः पौत्राय आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षे प्रराणित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्री महाविष्णोः आदिनारायण शरणः पुत्राय आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षे प्रराणित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरण भूषिताय कौस्तुभालंकृताय दिव्यपीतांबरधराय निजावताराय स्वर्ण गरुडवाहनारूढ़ाय अचिंत्य दिव्याद्भुत नित्य यौवन स्वभाव लावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवण नक्षत्रे मकर रासो जाताय श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्साम धर्मण सकल वेदाध्यायिनी भार्गवच्चवनाप्नुवानावरु वैदल पंचार्षे प्रराणित
ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೆ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪ್ಯಾವತ್ಸಾರಣೇಧ್ರತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೀರುದಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ವಿಷ್ಣುವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂ ಜಿಗೀರ್ಷ್ಯ ಸಾಲಂಕೃತಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ಯೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸಮೇತಸೆ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರೇಚ್ಛಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾರ್ಥಸಿದ್ಧಯೇ ವಿಶ್ವಂಭರಾ ವಿಶ್ವರೂಪಾ ಸಾದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತು ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಆನಂದತೀರ್ಥವರದೆ ದಾನವಾರಣ್ಯಪಾವಕೆ ಜ್ಞಾನದಾಯಿನಿ ಸರ್ವೇಶೇ ಶ್ರೀನಿವಾಸೇಸ್ತು ಮೇ ಮನಃ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರು ಮತ್ತೊಂದು ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಭಕ್ತ ಕೋಟಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರೊಂದಿಗೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟ, ಆ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಘಟ್ಟವನ್ನು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ದೇವಾದಿ ದೇವತೆಗಳೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ ಇದು ದಿವ್ಯವಾಗಿರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಮಂಗಳವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಿಕೊಡುವಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕ್ಷಣ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಈ ಕ್ಷಣವಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಅತ್ಯಂತ ಪುಣ್ಯಪ್ರದವಾಗಿರುವಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅನೇಕ ವಿಧವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ವಿಷಯಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ತಿಳಿಸಿಕೊಡತಕ್ಕಂತಹ ಈ ಉತ್ಸವ ನಮ್ಮನ್ನು ಸನ್ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂತೆ ಮಾಡಿ ನಮ್ಮಿಂದ ಅನೇಕ ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಾ ತತ್ಫಲರೂಪವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಗವಂತನ ಪ್ರೀತಿ ಅನ್ನುವಂತಹದ್ದನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಇಂತಹ ಉತ್ತಮವಾದಂತಹ ಕಾರ್ಯ ಸರ್ವದಾ ನಮ್ಮಿಂದ ನಡೆಯುತ್ತಿರಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸಾಧನ ಮಾರ್ಗ, ಸಾಧನ ಶರೀರವಿದು ನೀದಯದಿ ಕೊಟ್ಟದ್ದು ಸಾಧಾರಣವಲ್ಲ ಸಾಧುಪ್ರಿಯನೇ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಕೊಂಡಾಡುತ್ತಾರೆ. ಈ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಮಾನವ ಜನ್ಮ ಬಂದಿದೆ. ದುರ್ಲಭಂ ಮಾನುಷಂ ಜನ್ಮ ತದಪ್ಯಧ್ರುವಮರ್ಥದಂ ಕೌಮಾರ ಆಚರೇತ್ ಪ್ರಾಜ್ಞೋ ಧರ್ಮಾನ್ ಭಾಗವತಾನಿಹ ಎಂಬುದಾಗಿ ಭಾಗವತದಲ್ಲಿ
ಪ್ರಹ್ಲಾದರಾಜರು ದೈತ್ಯ ಬಾಲಕರನ್ನು ಕುಳ್ಳಿರಿಸಿಕೊಂಡು ಉಪದೇಶವನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಿಳಿಸ್ತಾರೆ, ಭಾಗವತ ಧರ್ಮಗಳ ಅನುಷ್ಠಾನವನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಯಾವುದೋ ಒಂದು ಸಮಯವನ್ನು ನಿಶ್ಚಯ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವುದಲ್ಲ, ಕುಮಾರಾವಸ್ಥೆಯಿಂದಲೇ ಆ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ನಿಮಗ್ನರಾಗಬೇಕು. ಯಾಕೆ ಅಂದರೆ ಈ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮ ಬಹಳ ದುರ್ಲಭವಾಗಿರುವಂಥದ್ದು. ಏಸು ಕಾಯಂಗಾಳ ಕಳೆದು 84 ಲಕ್ಷ ಜೀವ ರಾಶಿಯನ್ನು ದಾಟಿ ಬಂದ ಈ ಶರೀರ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಆ ವಿಷಯವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾರೆ. 84 ಲಕ್ಷ ಜೀವ ರಾಶಿಗಳನ್ನು ದಾಟಿದ ನಂತರ ಬರುವಂತಹ ಶರೀರ, ಅದು ಮಾನವ ಶರೀರ, ಮಾನವ ಜನ್ಮ. ಬಂದಾಗಲೂ ಕೂಡ ನಾವು ಭಗವಂತನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಅವನಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಭಗವಂತನ ವಿಷ್ಣುವಿನ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾದಂತಹ ವೈಷ್ಣವರಾಗಿ, ವಿಷ್ಣುವಿನ ಭಕ್ತರನ್ನು ವೈಷ್ಣವರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಆ ರೀತಿಯಾಗಿ ವೈಷ್ಣವರಾಗಿ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದೇನಿದೆ ಅದು ಬಹಳ ದುರ್ಲಭವಾದಂತಹದ್ದು. ಅಂತಹ ಕಾರ್ಯವನ್ನು ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಅಂದರೆ ಅದು ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಅಪಾರವಾಗಿದೆ ಅನ್ನಲಿಕ್ಕೆ ನಿದರ್ಶನವಾಗಿದೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗುವಂತೆ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ರಕ್ಷಣೆಗೆಂದು ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ, ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತನಾಗಿ ವಿರಾಜಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆಂದೇ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅನೇಕರು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಮತ್ತೆ ಹಲವರು. ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನೆರವೇರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ನಂತರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದಂಥದ್ದು. ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು ಈಗ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವುದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡಲಿದ್ದಾರೆ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮೇತಮಸ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ತತ್ವಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತಶ್ರಿಯ ನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಯೋಚರದೃಭ್ಯೋ ದಾದಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌಃ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಂ ತಂತುನಾನೇನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತವೇ ಕಂಠೇ ಭದ್ರಾಂ ಶುಭಗೆ ರಕ್ಷತ್ವಂ ಭುವನತ್ರಯಂ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತೋಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ. ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗಂ ಸಮೇತಮಸ್ಯದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ತಾಯಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ. ಮೇಧಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ ಸದಾ ದೇವಿ ವಾಸವೀಃ. ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮಣಃ. ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು. ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಬೆಳೆಯುನಿ ಕಲ್ಯಾಣ
వేదిగా వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసినతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసినతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసినతడు మనయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిండా బోసి పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి జౌవనపు యాగము చేసినతడు తత్వాజాం బ్రహ్మణ వందమానస్తాజాస్తేజమానో విర్భిః అహేడమానో వర్ణయః బోధృషిం సమాన ఆయుః ప్రమోషి స్వాహ తన్నోగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్యేడోభయాశిష్టాః యజుష్ఠో వర్ణితమస్వశిదానో విశ్వాద్వేషాంసి ప్రముత్యత్స్వః సత్వన్నోగ్నే మో భవతి నేతస్యాస్యావసోవ్యష్టౌ అభయక్షణ వరుణం రాణో విహిమ్రీం సుహో నేధి స్వాహ త్వమగ్నే అయాస్త్యా సన్మనసాయితః అయాసన్ హవ్యమూషేయానో దేహి వే జగ్గు స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భువ స్వ స్వాహ ఐతే నమః హనుమతే నమః సరస్వతే నమః దేవదేవతః ప్రాసావీః ఓం భూహోతి భరోత్యుష్టాయాం స్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సర్మాంగం లాజహోమం కరిష్యే ఐతేన్మనిస్వా నమతేన్మనిస్వా సరస్తేన్మనిస్వా దేవసవితః ప్రసవ ఇమాం లాజాంతే ఆజ్యమవిగార్యాం ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంతి సంవరణాం తదగ్నిరణిమన్యతాం యన్నార్యువబ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్తరేపతిరేదంతాం జ్ఞాతయోమ స్వాహ ఉదాజసా స్వాయుషో లోహదీనాగం రసేనోత్పర్జన్యస్య శుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంతి సంవరణాం సదగ్నిరణిమన్యతాం యన్నార్యువబ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్తరేవతిరేదంతాం జ్ఞాతయోమ స్వాహ ఉదాజసా స్వాయుషో లోహదీనాగం రసేనోత్పర్జన్యస్య శుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః ఇమాం లాజానోపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంతి సంవరణాం సదగ్నిరణిమన్యతాం యన్నార్యువబ్రూతే అగ్నో లాజానోపంతి దీర్ఘాయురస్తరేపతిరేదంతాం జ్ఞాతయోమ స్వాహ ఉదాజసా స్వాయుషో లోహదీనాగం రసేనోత్పర్జన్యస్య శుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావధన్యాయివ అతిగాహే మహిద్విషః
ఓం భూ స్వహ ఓం భూ స్వహ ఓం స్వ స్వహ ఓం భూర్భువ స్వ స్వహ అయితే నమగ్రస్థాః నమతే నమగ్రస్థాః సరస్తే నమగ్రస్థాః దేవసవితః ప్రాసావీః ఓం భూః శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమాంతే స్వరమంత్రపర్యాతృణాత్ ప్రాస్థాత్ మతో దేవాది వైష్ణవోమం కరిష్యే అయితేన మనిస్వా నమతేన మనిస్వా సరస్తేన మనిస్వా దేవి తపస్వా ఓం మతో దేవాహం త్రినత విష్ణుచక్రమే దివ్యా సుప్తాం విస్వాహ ఇదం విష్ణుచక్రమే త్రేదాను దేవతం సమూఢమస్వాం శ్రే స్వాహ త్రీణిపదాచక్రమే విష్ణుగోపాదాభ్యాస ధర్మాన్ ధారయన్ స్వాహ విష్ణోః కర్మాన్ విసేదో అవదానసేంద్రస్య సఖా స్వాహ తద్విష్ణోః పరమం పదం సదా వసన్ సూర్యః దివి వచక్షరాదగ్ స్వాహ తద్విప్రాసో వన్యవోజాధ్రువాగం తత్సవింతతే విష్ణోరిత్రం పదగ్ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వ స్వాహ ఓం భూర్భువ స్వ స్వాహ తేనమగ్రస్థాః నమతేనమగ్రస్థాః సరస్తేనమగ్రస్థాః దేవసవితః ప్రాసావీః ఓం భూః శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం కర్మసాఫలయుక్తం పృష్టాంతరం కరిష్యే అయితేన మనిస్వా నమతేన మనిస్వా సరస్తేన మనిస్వా దేవసవితః ప్రసవా యతస్య కర్మణోత్తిరితం విద్యానన మహాకరం అగ్నిస్య శ్రేతాతం కరోతు స్వాహ అగ్నేః స్థగతే స్వతావతావతేనాం కామాన్ సమత్రిత్రే స్వాహ అగ్నేః స్వాహ అగ్నేన్నాదాయ స్వాహ అగ్నేనవదే స్వాహ ప్రజాపతయే స్వాహ ఇంద్రాయ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్యः స్వాహ సర్వాభ్యో దేవతాభ్యः స్వాహ సర్వత్రైవాష్టం సర్వత్రైవానాష్టం దేవతముష్మై స్వాహ అగ్నేః స్థగతే స్వాహ వాస్తవతే నమః వాస్తవతే స్వాహ ఇన్మాత్మనో మిందాభూదగ్నిస్తత్పునరాః జాతవేదాభిషిషే స్వాహ పునరగ్నిచక్షరాత్రేంద్ర బృహస్పతి పునర్మ్యాశ్వాజ్వం రక్షాత్మక్షో స్వాహ ఇష్టేభ్యः స్వాహ వశిష్ఠేభ్యः స్వాహ భేషం దృష్టై స్వాహ నిష్కృత్యై స్వాహ ద్యోరాధ్యై స్వాహ దేవీభ్యः స్వాహ తనోభ్యः స్వాహ రుద్ధ్యై స్వాహ సమృద్ధ్యై స్వాహ సర్వసమృద్ధ్యై స్వాహ ఆస్రావితముత్యాస్రావితముషట్కుమర్తినోక్తంచగ్ని అతిరిక్తం కర్మణో క్షేణమగ్నః పర్వాణి प्रतिनेतकल्पयन् स्वाहा कुरादेवान् स्वाहा यथो शेष धीमहि स्वाहा समिधि तेजोमयधेहि स्वाहा यमस्तति मे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यसति मे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमसति मे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धि मे प्राणान् मे पाहि स्वाहा ब्रह्मणोधि मे बुद्धिं मे पाहि स्वाहा सप्तते अग्नि समिध सप्तहिवा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्र सप्तात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेद्रिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधवनस्पतिगन्धरा षष्ठे भुक्तम् अग्निजीर्णं वेदजीर्णं देवजीर्णं पृथिवीजीर्णं ओषधवनस्पतिगन्धर्वा षष्ठे जीर्णं स्वाहा समन्तां भरविशाक्तेन समादित्यै वसुभिस्समृद्धिः अमिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छते स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तहिवा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्र सप्तात्वा इति सप्तयोनिरावरण स्वागतेन स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्ताम् ओषधि वनस्पतिगन्धर्वाक्षपितामह महापितामह पितामह साक्ष्यमस्तुतिप्यन्ताम् ऐतेन नमग्रस्ताः नमतेन नमग्रस्ताः सरस्तेन नमग्रस्ताः देवसवितः प्रासावीः पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा सन्मे भूयात् स्वाहा अक्षतमक्षतेजोक्षमा मे चेष्टाः दक्षिणता विष्णु स्वरमसि पश्चिमता विष्णु स्वरमसि साच्यां विष्णु सदनमसि सर्वाण्यान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अभ्यप्रवक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामा भवोषधयो मरुदां वृषधयश्च दिवङ्गश्च तथोऽनुष्टिमेर्य स्वाहा शुद्धन्तां देवसदनं शुद्धन्तां देवसदनम् भूतिस्माते लभते नित्यं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्दयोद्भूतिः आदित्यस्तमो दीर्घायत्वाय बलाय नित्यज्ञे तेजस्वीनाहं तेजस्वी भूया समित्यज्ञे वर्चस्वीनाहं वर्चस्वी भूया समित्यज्ञरस्वीनाहं हरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रियां मयि अग्निस्तेजो दातु मयि मेधां मयि प्रियां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रियां मयि सूर्योत्राजो दातु योगसूर्यन्द्रशे युवदगान्मतो नमः विभ्राजमानसरसमध्या समाव्रभोरोहिदाक्ष सूर्यो बसन्मन् सापनातु
तस्मै तस्मै ते नमः बालकदम्बा च दम्बा सत्येनम्बा पुष्पहीनम्बा होत्रेणम्बा पर्यत्तार भाग्ये जातवे से भुवान् वाचा मनसि दीर्घार्ध्यात्मना वा पूते स्वभावादे करोमि यत् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः श्रीनिवासार्पणमस्तु ಶ್ರೀನಿವಾಸ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಜಗದೊಡೆಯನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಆನಂದವನ್ನು, ಮಂಗಳವನ್ನು, ಶುಭವನ್ನು ತಂದುಕೊಡತಕ್ಕಂತಹದ್ದಾಗ್ತಾ ಇದೆ. ಸರ್ವೇ ಭವಂತು ಸುಖಿನಃ, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖಭಾಗ್ ಭವೇತ್ ಎಂಬುದಾಗಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಆ ಭಗವಂತ ಮಾಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಿರುವಂತಹದ್ದು. ಉನ್ನತ ಪ್ರಾರ್ಥಿತಾಶೇಷ ಸಂಸಾದಕಂ ಸನ್ನತಾಲೌಕಿಕಾನಂದದ ಶ್ರೀಪದಂ ಭಿನ್ನ ಕರ್ಮಾಶ್ರಯ ಪ್ರಾಣಿ ಸಂಪ್ರೇರಕಂ ತನ್ನ ಕಿಂ ನೇತಿ ವಿದ್ವತ್ಸು ಮೀಮಾಂಸಿತಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡ ಮಂಡನಂ. ದೇವತೆಗಳ ಸಮೂಹದಿಂದ ಸರ್ವದಾ ಅಲಂಕೃತನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆಶ್ರಯಿಸಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಂಬಿದ್ದೇವೆ. ಅನ್ಯಥಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮಾತ್ ಕಾರುಣ್ಯ ಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸುರೋತ್ತಮ ರಮಾಪತೆ ಎಂಬುದಾಗಿ ರಮಾರಮಣನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಂಬಿರುವಂತಹದ್ದು. ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ, ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಶ್ರೀದೇವಿಯಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ, ಪುನಃ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ, ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ, ಪುನಃ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಾರೆ. ಆ ದೇವರಿಗೆ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರಿಗೆ ಸನ್ಮಾನವನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಇದು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి